मनाला संघ में जतारा दीदी तोरा भतारा करता खतरा कहे कि मनाला संघ में जतारा चाटे तक कुछ न बुझाता है होखते सबेर खजुआता रे दीदिया होखते सबेर खजुआता। लगे जब आवे मन बहकावे धके अकवारी खेलाऊ खिलावे धके अकवारी खेलाऊ खिलावे। लगे जब आवे मन बहकावे धके अकवारी खेलाऊ खिलावे धके अकवारी खेलाऊ खिलावे। देखेला हमारा के घर में अकेला पावते मावा का बहिया धरेला जिया हमार घबराता है होखते सबेर खजुआता रे दीदिया होखते सबेर खजुआता। अविनाश राजा हवे निरदाई काम नहीं करे कवन दवाई काम नहीं करे कवन दवाई। अविनाश राजा हवे निरदाई काम नहीं करे कवन दवाई काम नहीं करे कवन दवाई। हमारा के दीदिया घर पहुँचा दे फोन के राजन भाई के बुला दे हमारा से अब न रहता है होखते सबेर खजुआता हाँ दीदिया होखते सबेर